सामने। जो हम घर से निकले तो ये इस घर की मेन रोड है, यहाँ से होते हुए हम जाएंगे। मौसम बहुत प्यारा मौसम है आज, बादल भी घिरे हुए हैं, किसी वक्त बारिश भी लग सकती है, सुबह भी लगी है। और यहाँ तो बारिश का होना ऐसा ही है जैसे अल्लाह की नेमत है, बरसते देर नहीं लगती। गर्मियाँ हों सर्दियाँ हों, बारिश तारुज भी होती है यहाँ की। और मौसम अगर ज़रा सी भी गर्मी आई हुई है तो थोड़ी देर के बाद फिर बारिश आ जाती है और मौसम जो है फिर ठंडा हो जाता है। बहुत गहरे बादल हैं, लेकिन पता नहीं है ये गहरे बादल बरसते भी है या नहीं। कभी कभी बगैर बरसे निकल जाते हैं और कभी कभी इतना बरसते हैं कि बहुत तेज़ बारिश नहीं होती, लेकिन हल्की हल्की बारिश लगी रहती है। और जैसे हमारे पाकिस्तान में कहते हैं सर्दी की मौसम सरमा की जड़ी लगी हुई है, तो यहाँ पे थ्रू आउट पूरा सारी चीज़ें जड़ी लगी रहती है। हम लोग एंजॉय करते रहते हैं इस वेदर को। तो अभी हम बिल्कुल क्वीन एलिज़ाबेथ हॉस्पिटल के बहुत करीब पहुँच चुके हैं। ये सामने नज़र आ रही है क्वीन एलिज़ाबेथ हॉस्पिटल का बैक साइड का एरिया। जब क्योंकि बैक साइड से हम इंटरेस्ट लेंगे, यहाँ से एंटर होंगे और इसकी पार्किंग एरिया की तरफ से होते हुए हम फ्रंट की तरफ जाएंगे। तो मेरे कहने का मतलब था कि ये हॉस्पिटल है जो इस वक्त यूरोप की सबसे बड़ी हॉस्पिटल है और यहाँ पे इलाज हो रहा है लोगों का विदाउट एनी चार्जेस। और अमीर हो गरीब हो कोई भी हो, कहीं से भी आए, उसका इलाज जो है इमरजेंसी में तो ये भी नहीं देखा जाता कि ये यहाँ का परमिट आदमी है या नहीं परमिट आदमी है। इलाज उसका एकदम उसे ट्रीटमेंट देते हैं। काश कि ये ऐसा इलाज हमारे पाकिस्तान में भी होता और इमरजेंसी से लोग फ़ायदा उठा सकते। वहाँ बजाय तड़प के जान देने के कुछ फ़ायदा ही हो जाता। ऐसा नहीं कि पाकिस्तान में हॉस्पिटल्स नहीं हैं, अच्छी बड़ी बड़ी हॉस्पिटल है, लेकिन मुसीबत ये है कि हमारे यहाँ वो जो अमीर आदमी हैं उनके लिए ये इमरजेंसी है सामने सारी। तो अमीर आदमी हैं उनके लिए तो हर किस्म की फैसिलिटी है, लेकिन गरीब लोगों के लिए कोई फैसिलिटी नहीं है। तो अब आप खुद देख सकते हैं कि वो क्या कुछ हुआ। और मैं उस पर कुछ ज़्यादा डिस्कस करना नहीं चाहता हूँ, लेकिन आप लोगों को ऑलरेडी पता ही है कि पाकिस्तान में कोई गोली लगी थी, उसे उठा के यहाँ लेके आए, ट्रीटमेंट किया। और पाकिस्तान के हमारे उस वक्त के जो प्रेसिडेंट थे वो भी यहाँ आए उसे देखने के लिए। लेकिन असल बात ये है कि पाकिस्तान ठीक है देख सकते हैं, लेकिन अगर उन्होंने स्पेशल तौर पे विज़िट करना था तो पाकिस्तान में हज़ारों ऐसे वाक़यात होते हैं। बेचारी लड़कियों के साथ क्या कुछ होता है, वहाँ कोई परवाह नहीं होती किसी को, पुलिस केस तक नहीं बनता वहाँ पे। और यहाँ एक हस्ती के लिए ये कुछ किया जा रहा होता है और आप उसका रिज़ल्ट क्या आया है वो आप देख सकते हैं। ये क्वीन एलिज़ाबेथ हॉस्पिटल पुरानी है, ये लिखा हुआ है हेरिटेज बिल्डिंग, ये पुरानी। यहाँ पे बुजुर्ग लेडी जो औरतें होती हैं ये मर्द हजरात, उनका ट्रीटमेंट इस तरफ होता है। और मेरे बाएं तरफ यहाँ पे शुगर पेशेंट्स की यहाँ पे उनका ट्रीटमेंट होता है। बड़ी बड़ी उनकी हॉस्पिटल्स हैं। ये सारा एरिया जितना भी है सारा क्वीन एलिज़ाबेथ हॉस्पिटल के साथ टच है ये वाला, और काफ़ी दूर तक फैला हुआ है माशाल्लाह ये हॉस्पिटल। अच्छा, तो बात कर रहा था वो मलाला की। तो अभी रिसेंटली ट्वीट आया, आप लोगों की नज़रों से गुजरा होगा, तो आप ज़रूर अपनी फीडबैक दीजिएगा और कमेंट्स में भी आप लिखिएगा सब्सक्राइब करके मेरा चैनल, कि आप क्या समझते हैं, क्या वो उसने ठीक लिखा है, उसने गलत लिखा है। अगर हम एक इंसानियत जाके देखा जाए और जो भी ट्वीट में लिखा गया है जो हमारे सामने आया है, अब उसके बाद मैं तबसरा ये इसलिए नहीं करना चाहता हूँ कि वो उसने सही रिपोर्ट है गलत रिपोर्टिंग है, क्योंकि सोशल मीडिया पे बहुत से कभी ऐसा होता है कि रिपोर्ट तो ठीक तरह से भेजी जाती है, लेकिन आगे से पता नहीं उसे तोड़ मोड़ के पता नहीं ऐसे अंदाज से पेश किया जाता है कि आदमी समझता है सबसे बड़ा गुनहगार आदमी यही है। अब अगर वो वाकई सही रिपोर्ट है तो वाकई उस मलाला ने बहुत ही बड़ी भारी गलती की है, उसको ऐसे ट्वीट नहीं करना चाहिए था। वो ट्वीट जो है उसकी
ایسا محسوس ہوتا ہے جیسے اس ملک کی وہ پاکستان کی نہیں ہے بلکہ اس ملک کی باسی ہے کہ وہ جو چیزیں اس نے کہی ہیں وہ یہیں ہی ہوتا ہے. اور لوگ جو میں نہیں کہہ سکتا ہوں کہ اس میں خالی جو انگریز قوم ہے وہی ہے, اس میں سب قومیں انوالوڈ ہیں, اس میں یہ کام کرتی ہیں. شادی سے پہلے جا کے اسٹے کرنا, بوائے فرینڈ لینا, ان کے ساتھ ٹائم گزارنا سارا. یہ دیکھیں فرنٹ پورشن ہے اس کا کوئین الزبیتھ ہاسپٹل کا, بہت پیاری ہاسپٹل ہے. اور یہ پارکنگ ایریا اس کے نیچے 3-4 منزلیں پارکنگ ہے. یہ ساری اس کی یہاں سے گزرتے آتے ہیں یہاں یہ وہاں سے باہر آتے ہیں, اور یہاں سے ہم پیدل لوگ ہم جاتے ہیں. اور اس ہاسپٹل میں 2 دفعہ ایڈمٹ ہو چکا ہوں, اور ٹریٹمنٹ کے پوائنٹ آف ویو پہ دیکھا جائے تو اس سے بہتر ہاسپٹل مجھے پورے UK کے اندر نظر نہیں آئی. ہو سکتا ہے اور بھی ہوں گی, لیکن اس وقت میں 2 بڑی ہاسپٹلس کے ساتھ میرا واسطہ پڑے, اور ان سے میں سے یہ جو ہے مجھے بہت پسند آئی. ٹریٹمنٹ پوائنٹ آف ٹریٹمنٹ سے بہت اچھا ٹریٹمنٹ دیتے ہیں. اسی لیے یورپ سے لوگ بھی یہاں پہ لائے جاتے بھی ہیں اور خود بھی آتے ہیں اپنے ٹریٹمنٹ کے لیے یہاں. لیکن یہاں ایمرجنسی جو ہے وہ تو بہت ہی زبردست ہے, لیکن کیونکہ انہیں فوری طور پہ اگر واقعی وہ بیمار ہیں تو انہیں علاج کی فیسلٹی میسر ہو جاتی ہے. لیکن کبھی کبھی لوگ ایسے بھی کہتے ہیں چلو جلدی جان چھوٹ جائے گی, دوائی لے لیں گے, ایمرجنسی میں آ کے بیٹھ جاتی ہیں, لیکن آگے سے وہ بھی صحیح ملتے ہیں. وہ بٹھا لیتے ہیں, پہلی نظر میں دیکھ لیتے ہیں چیک اپ کر کے کہ یہ کتنا بیمار ہے. تو اگر زیادہ بیمار نہیں ہے پھر بٹھا ہی رکھتے ہیں. 4 گھنٹے کے بعد پیشنٹ خود ہی کہتا ہے میں ٹھیک ہو گیا ہوں, پلیز مجھے گھر بھیج دیے وداؤٹ اینی ٹریٹمنٹ. تو ایسا بھی ہوتا ہے, بہت دفعہ ہو چکا ہے, ہم نے دیکھا بھی ہے خود اپنی آنکھوں سے بھی. تو لیکن الحمدللہ کافی لوگوں نے یہاں سے فائدہ اٹھایا ہے. تو یہ ہاسپٹل کی سائڈ ہے ساری, اور یہ پارکنگ ایریا ہے, اور یہ والی جگہ ان کی جو ہے میرا خیال میں اسپیشل اس کی ڈیزیز کے لیے تیار کیے جاتے ہیں. تو یہ باربری میں نیشنل سینٹر میں ہیلتھ برمنگھم ہے, اور بہت ہی وسیع ایریا پہ پھیلا ہوا ہے. اچھا تو بات چل رہی تھی اس کی ملالہ کی, تو اس کے اوپر بہت ہی سخت قسم کے کمنٹس آئے ہوئے ہیں اس پہ سوشل میڈیا کے اوپر. باقی جو غلطی ہوتی ہے وہ غلطی ماننی چاہیے کہ ہاں اس نے غلطی کی ہے, اور لوگوں نے بھی آگے سے خوب اس کو لتاڑا ہے. تو آپ ضرور اپنی رائے کا اظہار کیجیے گا, کیونکہ ایسی چیزیں جو ہیں ہمارے معاشرے میں قابل قبول نہیں ہیں. ٹھیک ہے کہیں سے غلطی ہو جاتی ہے تو قابل معافی ہو جاتی ہے, معافی مانگ لے تو بات ختم کی جاتی ہے. لیکن جب اسے بہت ہائی لیول پہ جب اس کے انٹرویو میں بیان کیا جائے تو وہ معافی کے قابل نہیں ہوتی. پھر اس کے باپ نے کوشش کی ہے کہ اس کو صفائی پیش کرنے کی, لیکن جو انٹرویو اس نے ڈیفینیٹلی پورے چینل کے سامنے بیان کیا ہے, ہزاروں لوگوں نے دیکھا ہے سنا ہے. تو ہر کی رائے بھی یہی ہے کہ اس نے بہت ہی غلطی کی ہے. تو یہ ہم جس راستے سے آئے تھے اسی راستے سے ہم باہر جا رہے ہیں, اور اس کی پوری ہاسپٹل کا بیک سائڈ ایریا ہے, اور ہم لوگ بھی ہاسپٹل کے بہت ہی قریب رہتے ہیں. ماشاءاللہ ہمیں یہ موقع جگہ اچھی ملی ہے تاکہ ان کیس گاڈ فاربڈ کوئی بھی ایمرجنسی ہو جاتی ہے تو انسان بہت جلدی یہاں پہ ہاسپٹل میں آ جاتا ہے اور اچھی ٹریٹمنٹ لیتا ہے, اور جلدی آرام بھی آ جاتا ہے اللہ کے فضل و کرم سے. اور اللہ آپ سب کو اپنی حفظ و امان میں رکھے, صحت مند رکھے, اور اپنا خیال کیجیے گا, دعا میں یاد کریں. پلیز لائک اور سبسکرائب کریں, اور آپ کی کمنٹس کا انتظار رہے گا. اوکے, اللہ حافظ, السلام علیکم.